तो राम राम, जय जोहार संगवारी हो, फिर से जुड़े हो छोटे से ब्लॉग में। तो ये ब्लॉग होने वाला है विलेज ब्लॉग, और साथ ही साथ आप मन ला विश करना चाहत हूँ कि नया वर्ष भी आ गए। आज 1 जनवरी, लेट से डालहूँ ये वीडियो ला, तो ओकर लिए माफ़ी चाहत हूँ। तो उकर नया वर्ष के आप मन ला बहुत बहुत बधाई, और कुछ अच्छा अच्छा नया नया करो नया साल में। तो मैं लेके आया हूँ सीधा विलेज ब्लॉग, जो कि मोर गांव से होने वाला है। और वो हरे, वो जगह के नाम है माता शीतला के मंदिर, हमर गांव के। तो आप मन ला दिखात हूँ कैसे है नज़ारा और कैसे दिखथे। तो देखो आप मन, ये है शुरुआती गेट, और सूरज के लाइट आत तेकर कारण अच्छा से नहीं दिखत है, है ना। तो आप मन समझ सकते हो, और कैमरा भी थोड़ा ख़राब हो गए। तो लेके चलत हूँ आप मन ला अंदर, तो दिखात हूँ। तो ये संगवारी हो, अभी अच्छा से दिखत होही आप मन ला, है ना। आजू बाजू दो ठन शेर है और जय माँ शीतला लिखाए हुए। और जब भी शांति चाहिए, एकांत चाहिए, तो यहाँ आए बर बहुत अच्छा है। और यहाँ हरा भरा भी है, मस्त लगथे, हवा पानी अच्छा है यहाँ के, बहुत जबरदस्त। तो आप मन ला लेके चलत हूँ अंदर तरफ, दिखाहूँ, बने रहा वीडियो में। तो ऐसे कुछ नज़ारा है, आप मन देख सकते हो। यहाँ भी दो ठो शेर है आगे में, माता रानी के दरबार में, और उत्ती नंदी महाराज भी है, हमर बैगा बाबा भी है साथ में ओती। अउ ए डहर हमर हनुमान जी और शनिदेव महाराज के मूर्ति स्थापना होए हे। तो आप मन ला यहाँ आके दर्शन करना चाहिए। हमर गांव जब भी आत हो, और हमर गांव के नाम बताहूँ, आप मन बहुत झन जानत हो, खैर नहीं जानत ते मन ला बताहूँ, तो वीडियो में बने रहो। तो ये तो हो गए संगवारी हो हमर गांव के शीतला माता के मंदिर, और साथ ही साथ पीछे में शीतला तालाब भी है, जेला शीतला तालाब जाथे, तालाब है पीछे में, है ना। तो वहीं नहातन वहातन भी, जब भी मौका मिलही आप मन ला हमर गांव आए के, तो यहाँ जरूर आहू, एक बार दर्शन करके जाहू। अगर शीतला माता ह मनोकामना पूरी करही आप मन के, है ना। तो ये तो हो गए शीतला माता के मंदिर के ब्लॉग। अभी जाबो नेक्स्ट दूसरा जगह, तो आप मन ला दिखाहूँ, है ना। तो वीडियो में बने रहा। तो नेक्स्ट जगह दिखाना चाहत रहे हूँ, वो हरे नर्सरी और साथ ही साथ मुक्ति धाम, जहाँ देख सकते हो आप मन मुक्ति धाम। मरे के बाद यहीं आना है सब झन ला, तो जानत हो आप मन, है ना, ये हरे मुक्ति धाम। और मैं दिखाना चाहत रहे हूँ, ते है नर्सरी। यहाँ भी शांति के माहौल बने हुए रहथे और अच्छा लगथे मोला। एकांत चाहिए रहथे तो मैं यहीं आता हूँ, है ना। तो दिखाता हूँ आप मन ला। अच्छा अच्छा, ये तरफ बकरी बोआ है, अभी नया नर्सरी बने हे तेमे। अभी तरफ पूरा पेड़ वेड़ बहुत सारे लगे हुए हैं। फुल मस्ती मजाक चलते रहथे रहा, पार्टी वार्टी हर चीज। हमन नर्सरी में आथन त यहाँ सोलर पैनल लगे हुए है, बकरी है, देख सकते हो, साग सब्जी बोआए हुए है। एती पूरा सूखा पड़ गए, काबर कि बहुत पहली के बोआए हैं पेड़ मन ह, जगे हुए बहुत पहली के। अउ अच्छा लगथे ए तरफ शूट वूट करे बर, अच्छा है जगह गाना वाना शूट करे बर। तो मोर गाना आही, लेकिन शूट होही यहीं। अब कब आही तेला बाद में बताहूँ, खैर अभी तो बहुत दूर है प्रोसेस, अब तो आही तब बता दूँ आप मन ला कि मोर गाना आने वाला है करके। शूट यहीं होही मोर, अगर होही ते पहला शूट यहीं होही। अब ये तरफ जाथन हमन ह पार्टी मनाए ला, जो कि पिकनिक बोले जाए तो, है ना। आप मन के डिमांड में मैं साइकिल में घूमत हूँ पूरा जगह जगह ब्लॉग बनाए बर, वीडियो बनाए बर। तो वीडियो लाइक और सब्सक्राइब जरूर कर दू, और साथ ही साथ अपन परिवार में शेयर कर दू, है ना। तो आप मन समझदार हो, और नहीं करू तब बढ़िया है, और कर दू तब बहुत अच्छा है। नया वर्ष है तो नया काम करो ना भाई, सब्सक्राइब करो, हैं। अउ का करो, ये देख सकते हो पूरा पतला वतला, मतलब चूल्हा बने हुए हमारे पिकनिक मन के। ऐसे बहुत झन आती हैं, हम बीच में नहीं आन, तो खास कर हमन आथन त ए पार आथन। तो दिखाता हूँ आप मन ला का देखे आथन तेला। ये दे जगह छायादार अउ घामदार भी है, तो देख सकते हो पूरा नज़ारा। अउ ओ पार है जो ना दूसरा गांव हरे, नर्सरी है, वो कौन गांव के? सौंगा ग्राम के। सौंगा। एकर मैदान वैदान भी बनाथन हमन ह खेले कूदे बर, खो है, कबड्डी है, ऐसे कुछ। अभी तो मैदान खैर दूसरा डहन बन गए। अब ये हरे चूल्हा चपाटा, देख सकते हो आप मन, है ना, है ना। एकांत चाहिए रहथे ना, तो यहाँ आए बर बहुत अच्छा है। जैसे कि मैं अभी यहाँ एकांत माहौल में, ये मन ह पथरा है, कुछ कुछ निकले हे, मतलब ये बनाए हे रोड, ये रोड बनात रहिस हे, तेन हरे हो, ओकरे बर लाए रहिस हे पथरा ला। तो संगवारी हो, ये तो हो गए दूसरा नज़ारा आप मन के। यहाँ खाए पिए के भी बहुत अच्छा अच्छा है, जैसे कि गंगा अमली है, जानत हो आप मन, है ना, गंगा अमली है, अउ का है, बोइर है, ऐसे ऐसे कुछ हाबे कांटेदार फल मन। खैर, अभी तो अउ अच्छा अच्छा उहाँ बोआही, तो बचे अभी। अभी हरे काय पेड़ कथे, हम तो नहीं जानन, होही जेन भी होही तेन। तो संगवारी हो, आप मन ला दिखा हूँ कुछ बाहर बाहर के नज़ारा, कहे जाए तो गांव के बाहर बाहर के नज़ारा, काबर ये नर्सरी में अभी ना होते हैं। तो अगले वीडियो में आप मन ला सीधा अंदर के नज़ारा दिखाहूँ, गांव के अंदर के नज़ारा। शीतला माता मंदिर भी थोड़ा बाहर में है, तो वो बाहर के नज़ारा में आ गया हमर गांव के विलेज ब्लॉग के। तो आप मन सब्सक्राइब करके रखे रहो हमर गांव के। अगर वीडियो देखना है तो, अगर जानना है कहाँ के रहने वाला मैं ह, तो सब्सक्राइब करके रखे रहो, है ना। तो यही ख़त्म करथन वीडियो ला। तो अगले वीडियो में आप मन ला अंदर से दिखाहूँ नज़ारा, और का का है हमर गांव में, का का चीज़ नहीं है, तेला भी बताहूँ, और कहाँ पढ़े हूँ, कहाँ से मोर ये स्टार्ट है और कहाँ तक पढ़े हूँ, तेला भी बताहूँ। तो बने रहो मोर चैनल में और सब्सक्राइब करके रखे रहो। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।